हावड़ा के सालकिया स्थित मदन विश्वास लैंड में आज सुबह एक गंजी बनाने वाली फैक्ट्री में भीषण आग लग गई। सुबह करीब 11:30 बजे फैक्ट्री में आग लगते हुए देखा गया और देखते ही देखते आग ने विकराल रूप ले लिया। फैक्ट्री के लगातार 3 कमरे जलकर खाक हो गए। स्थानीय निवासियों ने बताया कि फैक्ट्री के सामने लगे एक बिजली के खंभे से आग की चिंगारी उड़कर फैक्ट्री पर गिरी, जिससे आग तेजी से फैल गई। यह इलाका घनी आबादी वाला होने के कारण चारों ओर डर और दहशत फैल गई। स्थानीय लोग तुरंत आग बुझाने में जुट गए और दमकल को सूचित किया गया। दमकल का एक इंजन लगभग आधे घंटे की मशक्कत के बाद आग पर काबू पा सका। বাবা হ্যাঁ ভাই মার দিয়ে যেতে হবে ওটা মাছ হলে তো শুকনো মাছ পাওয়া যাবে হ্যাঁ যেই চলে গেছে তারটা ঘাপ করে এরকম পড়ে গেছে কেবল লাইন দিয়ে। আগুন কি কারণে লেগেছে এখন ওটা ইনভেস্টিগেশনের ব্যাপার। তো এখান থেকে আমাদেরকে ফোন দেয় হাওড়া ফায়ার ব্রিগেড থেকে, আমরা একটা টেন্ডার নিয়ে আসি, 1Z কাজ হয়েছে এবং আগুন নিয়ন্ত্রণে এখন এখন কিছু নেই। ওটা গেঞ্জি তৈরির কারখানা হলো, কারখানা বন্ধ ছিল বলছে। কারখানা এখন আমি সঠিক অনুসন্ধান করা এখনো যায়নি, এখন সবার কাছে জেনে তারপর সঠিক তথ্যটা দিতে পারবো। আগুন নিয়ে আমার নাম ক্ষুদ্রদেব রজক, চা অফিসার, হাওড়া।